बर ले देना राजा। नतनी वाला दामाद, ये दे जीतू। देख सकत हो संगवारी हो, मोर बर ले देना लाली लुगरा वाले एक्ट्रेस हमर बीच में। अरे यार, नाम लेकिन गलत हो गया यार। बैरी बाली उमरिया सोन के नथनी। मैडम, इंस्टाग्राम या यूट्यूब में होगा? हाँ। मैम, एक कनिक उहू गाना सुनाओ ना, उहू गाना ला आप मन के। कौन सा गाना? ओ लाली। बैरी बाली उमरिया है। अउ और सोन के नथनी। हाँ, वही सोन के नथनी वाले ला, हाँ। सिंगर तो हव नहीं जी, मैं तो आर्टिस्ट हूँ। हाँ, तो थोड़ा सा दो लाइन में। मोर आवाज अच्छा नहीं है। नहीं, आप मन के आवाज अच्छा आथे, ले वन सुना दो ना। मोर बर ले देना राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। एक नंबर मैम, बहुत सुंदर लगिस हे। ले जाबो मैडम, लेकिन बजाना लेबो का? अपन सोन के नथनी गाना के बारे में, गाना के बारे में बताओ, इतना ज्यादा फेमस होवत हे, कितना अपन तैयारी करे हो, कितना ज्यादा एक्साइटेड हो ये गाना के सामने? ये मोर मम्मी। हाँ। मेरी मम्मी भी देख लो साथ में। हाँ। मैं एकर बेटी, सोन के नथनी वाला दामाद, ये दे जीतू। तो गाना के लिए कोई प्रिपेयर नहीं रहिस हे, पहले से कोई तैयारी नहीं रहिस हे। और हमन तो आर्टिस्ट हन, हमन ला रोज गाना मिलत हे, रोज काम करथन, वैसे यहू करेन, लेकिन हमर किस्मत और आप मन के पूरा प्यार पब्लिक के, जो आज हमन ये जगह में हवन, आप मन ला बहुत ज्यादा मैं धन्यवाद देना चाहूँ इस चीज के लिए। पर अभी पहचान में नहीं, आज साड़ी पहन के आना रहिस। हाँ, एक चीज वो आप मन के सामने मैं शेयर करना चाहूँ, जीतू तो पहचान लेथे सबके सब, काबर अइसने हे। अब मोला हमेशा पब्लिक में साड़ी में देखना चाहथे, लेकिन का हे, गाना डिमांड रहिथे, है ना? कि कई बार सूट पहनबे, साड़ी पहनबे, कई बार वेस्टर्न पहने लगथे, तो मोला अपन पहचान दिलाए बर साड़ी पहन के घूमे लगी लगथे। स्टेज में गाना गा ले तो बढ़िया भी तोला। नहीं, मैं सिंगर तो नहीं हूँ, ऐसा आर्टिस्ट। अच्छा मैम, सिंगिंग बनने के आप मन के कुछ ड्रीम है कि ये एक्टिंग तक रही? सिंगिंग तो आवाज तो उतना अच्छा है नहीं, तो सिंगिंग के लिए तो काय आप आजकल के एक्टर मन खुद गाते हैं, खुद वो करते हैं सब। आजकल के एक्टर मन ऐसे होथे कि सिंगिंग भी करथे धीरे धीरे एक्टिंग करत करत, लेकिन मोर अभी एक्टिंग में ज्यादा फोकस है। अच्छा। I love acting. अच्छा, आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक है, कहाँ रहना बसना होथे? मोर अभी रहना फिलहाल रायपुर में होथे और मैं रहे हूँ शुरू से भिलाई एरिया में, मोर नानी के यहाँ। और मोर पढ़ाई हो गए, एमए कंप्लीट है और पीजीडीसीए कंप्लीट है। बस इतना ही। और कोई क्वेश्चन जल्दी। का मैं पता नहीं इसकी गाना सब लोग इतना पसंद आई। नहीं, ये तो पता नहीं, एला तो आप मन, पब्लिक मन सरप्राइज देहो मोला। और नेक्स्ट एल्बम कब आ रही है? नेक्स्ट 14 तारीख को आही। और अभी अउ आहे एक ठो एल्बम, ओकर नाम ला जीतू दुलरवा बताही। हाँ। बताओ। मया और आप मन के फिल्म इंडस्ट्री में कुछ फिल्म आने वाला? अच्छा, फिल्म इंडस्ट्री के ऑफर आए कि नहीं आए मैम? हाँ, आए, ऑफर आए और काम भी करे हो, जो अभी कुछ दिन में आने वाला है हमारे। नवा नवा प्रोजेक्ट देखे मिली, नवा नवा एल्बम देखे मिली बहुत जल्दी। सर, दे दो माइक थोड़ा। अच्छा सर, ये एल्बम में आप मन एक्टर के रोल प्ले करे रहे हो, का बोलना चाहता है एल्बम में गाना के बारे में? मैं लजावत हूँ, काबर बोल सास बगल में। एक अउ बोलना चाहूँ, एकर से ना मोला एक चीज के शिकायत है। हाँ, हाँ। मोर बर आज तक ना सोन के नथनी लीस हे। अच्छा, कब ली? अरे, बाजार हंस लगे देती। हाँ। ये बात मैं क्लियर कर देता हूँ, काली हमर घर पूजा रहिसे, वहाँ एकर बर लुगरा लेके रखे रहे, ए नहीं ऐसे। हाँ। तो सब लोग क्लियर कर देता हूँ, लुगरा लेवा के सोन के नथनी, हाँ, लेबो, अब्बड़ कंजूस हे तोर मयारू। बड़ कंजूस हे मोर मयारू। भर के आ रहा है, लेकिन मया बहुत है दोनों। और आने वाला दिसंबर के महीना में आप मन के बहुत प्रोग्राम लगी पर। हाँ, चलो। तो आप मन के मया हरे सब मया दुलार देवत हव, सबो यूट्यूबर मन ला मैं धन्यवाद करत हूँ कि हमर गाना ला शेयर करत हव। एल्बम के बारे में इतना अच्छा सुपर डुपर हिट होवत हे। बहुत शर्मात हे। शर्मात हे, शर्मात नहीं, बहुत ज्यादा खुश हूँ कि ये मेरी बेटी इतना अच्छा नाम रोशन चला। हाँ। अरे वो दामाद। ऐसे का? फिल्मी दामाद। हाँ, फिल्मी दामाद। बहुत ज्यादा खुश हूँ कि मेरी बेटी एकदम बहुत छा गे। अच्छा। अभी दूसरा गाना। अच्छा, आस पड़ोस के आदमी मन देखत का बोलथे आप मन ला कि आप मन के एल्बम इतना ज्यादा हिट होवत, कैसे टाइप में देखथे आप मन ला? अच्छा, कैसे टाइप से देखथे? हम देखते कि शालिनी की मम्मी मैया जहाँ भी जाती है ना, हाँ। घर में भी जाती है ना, हर कोई चले जाते हैं कि सेल्फी लेना है मैम, ऑटोग्राफ लेना है मैम, ऐसे करके बहुत खुश हो जाती है कि मेरी बेटी है। हाँ। मैं सोची नहीं थी कि इतना नाम रोशन करेगी, लेकिन शालिनी मैम, आप मन कुछ बतावा ना। मैं बस एक चीज बोलना चाहूँ कि सबसे पहले तो ये इंडस्ट्री में आए बर मैं डरत रहे हूँ, है ना? काबर कि एक्चुअल में मोर पापा जी ला ये सब चीज पसंद नहीं रहिस हे। तो वो चीज ला सपोर्ट करे बर, आगे बढ़ाए बर मोर मम्मी के हाथ हे सबसे पहली। और जहाँ मैं रहत रहे हूँ मोर नानी के यहाँ, ओकर मन के जाथे। फिर धीरे से का हे, धीरे धीरे सब चीज सही होथे ना, तो सब चीज अच्छा हो जाथे। तो मोर पापा जी अब पसंद करथे, सपोर्ट करथे, तो सबसे पहले होथे फैमिली सपोर्ट, ओकर बाद, बाद में बाकी चीज। तो मोर फैमिली से बहुत ज्यादा सपोर्ट मिलिस हे, ओकर बर मैं मम्मी ला धन्यवाद देना चाहूँ। आज आप मन के बीच में मैं हूँ, मम्मी देखत लाइव मैं इंटरव्यू देत हूँ या फिर आप मन से बात करत हूँ, ओकर से ज्यादा खुशी मोर मम्मी मोर सामने में हे और ये चीज ला देखत हे, ओकर ज्यादा खुशी हे। काबर एक मिडिल क्लास फैमिली से बिना नेपोटिज्म, बिना काकरो सपोर्ट से यहाँ तक मैं स्ट्रगल करत आए हूँ, एकर सपोर्ट से, अब आज वो देखत हे, बहुत ज्यादा खुश हूँ। Thank you so much.